रही बाड़ी जी खेची न देवी मत कह रही था फुट चला बुढ़ा ले बोलो किलो कौन मत खेची पकाउछ राति अधटारे निद मानुनी कि तुमको ए बुढ़ा जल्दी जा घसी लगी के जा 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 उठी जा सोआ बुढ़ा सोई पड़ुची आसिकी मादल भलिया आइकी हैं मते इति मसा सुआई बसई दउनांती एमिति लागुचन सोआ निजे सोआ मछारे बाड़ी छाटी होउछ पछके बुढ़ा सोआ उठी जाई कि लगौनी जा लगी के जा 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 आइना उठी जा नन बाड़ी पिट देवी धरगी जा यो अधरात्रे जाई कि कोन धुआ देबी हयो सुबुची हैं ए लोकटा को सुबुनी ना कोन हयो पुणी कौन है बा घसी धुआ बा दे कैली ये बाल्टी पानी नहीं कि आसो बा मत भारी जोरे झाड़ा मारलानी मु आउ संभाली पारनी चालू न ठिया हबा मते तमे तो झाड़ा जीव मते कोन डाकुछ बा जाऊ न झाड़ा जीवा पे को मना करछि ये आसो बा मते बाहर डर लागिबो एते रात्रे गले हेरु बा बेसी कथा कहउछ मो पेटटा देखुछ गड़बड़ हे जाईची ठिया लाल को छाती फाटी जाउची जेमिति बुढ़ा कंडक तते दउची रही जा चढ़ी जिमी तो ऊपर सेई बळे आउछु सेठी ठिया कहि दउछु भलरे